बुआ भुलाइल बाड़ा। माता जी ताली के साथ कहना है, अरे बबुआ भुलाइल बाड़ा कवना दुनियादारी में, माई बाप छोड़ के रहेला ससुरारी में। बबुआ भुलाइल बाड़ा कवने दुनियादारी में, माई बाप छोड़ के रहेला ससुरारी में। बबुआ भुलाइल बाड़ा कवना दुनियादारी में, माई बाप छोड़ के रहेला ससुरारी में। बबुआ भुलाइल बाड़ा कवने दुनियादारी में, माई बाप छोड़ के रहेला ससुरारी में। जय हो, आइए प्रभु, ताली बजाते रहिए आप। माता जी साधन लिखता है, जय हो। माता जी लिखता है साधन, क्या लिखता है? बाप के कमाई सारा माटी में मिलावाला, बाप के कमाई सारा माटी में मिलावाला, साली के नाम से एटीएम खोलवाला, साली के नाम से खाता खोलवाला। बाप के कमाई सारा माटी में मिलावाला, साली के नाम से एटीएम बनवाला, साली के नाम से एटीएम बनवाला। और क्या माता जी कहना है, पैसा जमा करत बाड़ा। भगत जी कहना है ताली के साथ, पैसा जमा करत बाड़ा बैंक सरकारी में। लंबा लंबा हाथ उठाइए सभी लोग और ताली के साथ। माई बाप छोड़ के रहेला ससुरारी में, पैसा जमा करत बाड़ा बैंक सरकारी में, माई बाप छोड़ के रहेला ससुरारी में। बबुआ भुलाइल बाड़ा कवना दुनियादारी में, माई बाप छोड़ के रहेला ससुरारी में। बबुआ भुलाइल बाड़ा कवने दुनियादारी में, माई बाप छोड़ के रहेला ससुरारी में। प्रेम से बोलिए बाबा भो